लिखणा पढ़णा काम जरूरी हर इंसान का है। सबसे बड्डा धन दुनिया में भी ले ले ज्ञान का। आई समझ में? जी। इंसान पढ़े बिना पशु है। जी। जो बात बना रखी है, थारे जैसे जवानां, माणसां के लिए बना रखी, तू सुधर जा। जी, जी, जी। बेवकूफ मत बने पशु। लिखणा पढ़णा काम जरूरी हर इंसान का है। दुनिया में धन सब तै बड्डा भाई ले ले ज्ञान का। अनपढ़ तू, अनपढ़ रहा फैर का फैर। दिखा दिया पढ़ के, दिखा दिया पढ़ के उद्भुत खेल। बना दी विद्वानां ने रेल। दे दिया रूप वाहन का। लोक में कर दिया लोक में सिस्टम चालू जी और ज्ञान का। जा सै ना करती रेल। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। सै ना असली साइंस का, हैं? इब तू न्यू बूझ जाए, तो वो कितना पढ़ रहा है, सारी पढ़ रहा हूँ कि नहीं? सारी पढ़ रहे हो जी, बिल्कुल। बेटा, इसकी आवाज़ ते कितना चाल है, वो ऐसा सुरमा पाओ। जी, जी। ते सारी पढ़ रहा हूँ, मेरी जमात के बताऊँ। पढ़न तै कढ़ घणा गया मैं। जी। मैं कढ़ ज्यादा रहा हूँ। जी। समझ गया ना? फिर नित याद करया करो पाठ, सुन ले रहे। नित याद करया करो पाठ, नंबर ले लेगा 100 में तै 60। 60 चाहिए है ना, फर्स्ट डिवीजन। हाँ जी, हाँ जी। नंबर ले लेगा 100 में 60, पढ़ के बन जा मुल्क की लाट सारे हिंदुस्तान का। के राजदूत जा बन के जर्मन देश जापान का। पढ़ना लिखना काम जरूरी हर इंसान हर इंसान का। है सबसे बड़ा धन दुनिया में ले जाना। जी। करेगा ना अनपढ़ ते कोई मेल, सब कहेंगे किते दूर परे सी खेल। करेगा ना अनपढ़ ते कोई मेल, कहें कि दूर परे सी खेल। फिर के होगा? कहते फिरेगा बेचता तेल कॉलोनियां में, जी। ना काढ़े मैल कान का। ओढ़ना बांध्या डर ना, जी, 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 जी। काढ़े मैल कान का। और अनपढ़ माणस ऐसा जैसा पूत हवान का। जी। पशु हो सा, हाँ जी, हाँ जी। और सवान कुत्ता। जी। हो जाना उसका। जी। लिखना पढ़ना काम जरूरी है इंसान का। हाँ जी। इंसान बना तो पढ़ लिख ले। जी, जी। कै जाली? तीन। तीन जाली। कहे ना कवि मेहर सिंह झूठ, जा टोटे ते पैंडा छूट। कैसे? ऐसे। बन के डॉक्टर लिए लूट, पैसा बेउनवान का। कह की जी आला भाई फायदा ठा ले उस सच्चे बयान का। सच्चे बयान का। क्यों? कोई फीस ना बताता, लिख के बिल देगा डॉक्टर। हाँ जी। बिल दे सै ना, जी, जी, जी। बहुत नहीं देने पड़ेंगे। तो इस कविताई में जी पढ़ाई लिखाई, ज्ञान और विज्ञान कितना जरूरी है इंसान के लिए, या तू कह दे अपनी। उसका तो वर्णन करया ही करया है। उसके साथ साथ आज पढ़ लिख के जो डॉक्टर बन गए, वो कैसे लूटपाट कर रहे हैं हमारे समाज में, इसका भी बखूबी चित्रण यहाँ बाबूजी ने करया है। फिर एक और सुनी। हाँ जी। न्यू कसर ना छोड़ रखी। जी। मैं न्यू कहूँ, जब तेरा मेरी बात ना जचती हो ना, समझाने में बेटा गांठ नहीं घाल रखी। जी बाबू। मेरी ना मानना चले बूझ औरतें। मेरी बात झूठ लागे तो औरतें भी बूझ के देख ले। हाँ जी, हाँ जी। मेरी क्यों पावड़े बावड़े धोरे तो चलते घणी बचत करूँ हूँ। मेरी ना मानना दे बूझ औरतें, पढ़ ले अच्छी सलाह सोच के, और ना बूझे तो क्यों ना पढ़ ले अपना खुद का भला सोच के। खुद का भला सोच के, जी। जब तेरा मैं ये ज्ञान सुन ना बूझे तो पढ़ ले क्यों ना खुद का अपना भला सोच के। जी। ले ले शिक्षा काम रहे ना डर के। सुख हो जाएगा जिंदगी भर का। पढ़ के बन जा माणस बड्डे घर का, ज्ञान रूप धन मिला सोच के। मेरी ना मानना डले बूझ किसे ने, पढ़ ले अच्छी सलाह सोच के। जी। और ना बूझे तो क्यों ना पढ़ ले अपना खुद का भला सोच के, क्योंकि तेरा ही भला है। जी। आई समझ में? अकीन तो हो यो भजनू शकीन पर पढ़ के बन सके जगह। जी, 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 जी। जै तू माणस बने सरकारी, तो कान खोल के सुन ले सारी। जो ये लीडर आंदे ना, धोले बूट, तेरी ये सरकारी ना है। जै तू माणस बनो सरकारी, तो कान खोल के सुन लो सारी। तुरंत पढ़ण की कर ले तैयारी। बनना डीसी जिला सोच के। भाई, ना मानना तो बूझ किसे तै, पढ़ ले अच्छी सलाह सोच के। आई समझ? जी। बन जाएगा ये डीसी जिले तो सरकारी हो, काल तै हांडै सै डीसी मिनिस्टर बण्या, परसों को बाहर चुकता हांडेगा। कित्ते का ना रहता फिर, हाँ जी। ना साला काम का रहता, ना काम ते भी जा, गाम ते भी जा। बिल्कुल, बिल्कुल। जा सै ना, मन्नै देखे ये, हाँ जी, हाँ जी। लीडर है। हाँ, हाँ, बहुत बढ़िया बात है। घणे देख रहा हूँ ना। जी। श्री राम शर्मा बहुत बड़े, मन्नै बैठा बैठा ले जा रहे हैं लोग अपनी कारां में। हाँ जी। हाँ, मदद करनी है लीडरां की, और काम कदे नहीं कही का, यो कर दे। और वो काम के करा दिए। हाँ जी। बिजली लवा दी, प्रोफेसर बण्या था शेर सिंह, सूचना मंत्री। हाँ जी। जब म्हारे गाम में डाकखाना ले आए, सब जाणे हैं। जी। बिजली ले आया। संत कुमार बनाया था एक पे। जब इसका चरण सिंह का राज आया ना, जब या सड़क सारी खाला तक पक्के करवा रखे बेटा, और घणी जी, जी, जी। ये ई बाड़े को सरपंच, ये कुछ ना करे, मैंने सब कुछ कर रखा है। हाँ जी, हाँ जी। ये है सरकारीपणा तो। यो सै। हाँ। कद्दे रह नहीं, रह ले तो सूधे बणा, बिना रहा सरपंच। वही, वही, वही। ये सरकारी यो कही सै, यो काम करा दे सरपंचां नै। हाँ। रमा जी, तू जोटा क्यों बंद रहा काम? बालकपण तै बड्डे आदमियां बैठे है। बड्डे आदमी मेरी बात जो कह दी, उसनै लीर, पत्थर का लीर मान्या करते। सरपंच बोल्या, न्यू न्यू कर दे सड़क, म्हारे गाम में डूबा आ गए, राह घणी दूर का था। तो फिर वो डिक्लेयर के घणी बात ते के कहाँ जाता, हाँ, वो भजन पे आ जाओ। वो भजन रह गया, उड़ै जुड़ता ना रहा है। हाँ, वो चल रहा है, कोई बात नहीं, उसको देख लेंगे। हटा रखा है। हाँ। हाँ। चौथी का वो फिर तीसरी कली। चौथी। तीसरी सै, चौथी सै, चौथी। दो ही गई होंगी। ना, तीन जा ली, चौथी आओगी। हैं? चौथी आओगी, तीन जा ली। ना। तीन जा ली, चौथी आओगी बाबूजी। पहले कही, ले ले शिक्षा, काम रहे ना डर का, सुख हो जाएगा जिंदगी भर का। या कही, पढ़ के बन जा माणस बड्डे घर का। ज्ञान रूप धन मिला सोच के, मेरी मत माने ले बूझ किसे तै, पढ़ लो अच्छी सलाह सोच के। फिर जै तुम बणो मन सरकारी, या कान खोल के सुण लो सारी। तुरत पढ़ण की कर लो तैयारी, बनना डीसी जिला सोच के। मेरी मत माने ले बूझ किसे तै, पढ़ लो अच्छी सलाह सोच के। जी। ये तीसरी बात होगी। हाँ जी। समझ ले, मैं समझाऊं सूं रोज, हो जाएगी सब बातां की मौज। मौज। मिट जा अनपढ़ता का खोज, पढ़ ले बल विद्या नै कला सोच के। मेरी मत माने ले बूझ किसे तै, पढ़ ले अच्छी सलाह सोच के। जी। मिट जाएगा ना अनपढ़ता। शायद अक्कल का ए मोल जगत में, या देख बजा के यू ढोल जगत में। गिज्जी आले रहे तेरे, गिज्जी आले मोल जगत में। रहेंगे गिज्जी आले ये बोल जगत में। जा जी वो लिकड़ चल्या छोड़ के, जी वो लिकड़ जाएगा। जी, जी। पर बोलते रहेंगे। हाँ जी, हाँ जी। रहेंगे गिज्जी आले ये बोल जगत में, जा जी वो लिकड़ चल्या छोड़ के, मेरी मत मानो ले बूझ किसे तै, पढ़ ले अच्छी सलाह सोच। सलाह सोच। समझावण में कोई घाट घाल रहे? ना बाबूजी। अक्षय को है। पेटा भर दिया पूरा। तो मैं न्यू ए सूं, तू स्याणा है, हाँ जी। मका खूब समझ ले रहा है और कान पाड़्यां के कान भी ठीक कर देगा। तो मन्नै कुछ ना चाहता, जी। पर कोई या देश है ना, दान कर रखा है। हाँ, वो आपका भजन भी है इसमें। मका कुदरत ने दिया है, वो भी पाऊंगा मैं। वो कर रखा मैंने। तो हर एक जगह जड़े ठिकाणे की समझाण की है ना, सांग ना करणा मन्नै के रोज दाम लेणे। पर जड़े ठिकाणे की वो सारी बात पाऊंगी। सारी बात पाऊंगी। एक भी नहीं उकेगी। तो जब बदन यूं कूदा, बौर ना मानता मैं अपनी, और उसे नै मैं दे भी नहीं सकता। जी, जी। मूर्ख के लिए के फायदा? ना, ठीक है बात। जब बदन यूं कूदा, इसने पढ़ लेगा, जब सारे शास्त्र समझ लिए, पर और तो रोड़ सा काम का। जी, जी, जी।